नवीन निवास रे मुख्यमंत्री फोन कथा हेबा परे सीधा पहुंचिले नवीन को पाखरे घंटा घंटा धरी चलिला आलोचना। मुख्यमंत्री मोहन चरण माझी नवीन निवास रे पहुंची नवीन पट्टनायक को भेटिछंती। विरोधी दल नेता नवीन पट्टनायक सुस्थ होई मेडिकल फेरिबा परे मुख्यमंत्री तांको पाखरे पहुंची तांको स्वास्थ्य अवस्था बाबदरे पचारि बुझिछंती। तेबे केवल मुख्यमंत्री नुहंती अनेक नेता नवीन पट्टनायक को भेटी पारंती बोली कुहा जाउछि। डिहाइड्रेशन कारणरू विरोधी दल नेता नवीन पट्टनायक असुस्थ होई भुवनेश्वर एक घरे हॉस्पिटल रे भर्ती होइथिले। सुस्थ हेबा परे से नवीन निवास फेरिछंती। सेबेठारू दलमत निर्विशेष रे अनेक नेता और समर्थक तांकु भेटी तांको स्वास्थ्य अवस्था पचारि बुझिबा सह आशु आरोग्य कामना करुछंती। गत निर्वाचन फलाफल आसिबा परे मुख्यमंत्री भावे शपथ नेबा पूर्वरु मध्य नवीन निवास जाई नवीन को भेटिथिले मोहन चरण माझी। एथिपाई तांको विभिन्न महल रे प्रशंसा करा जायथिला। सेबडे शुक्रवार नवीन निवास रे तांको बड़ भाई प्रेम पट्टनायक को मध्य देखिबा को मिलिथिला। दीर्घ दिन परे नवीन निवास को आसिथिले नवीन को बड़ भाई प्रेम पट्टनायक। बीजेडी सभापति नवीन पट्टनायक सुस्थ होई हॉस्पिटल डिस्चार्ज हेबा परे तांकु भेटिबा लागि बड़ भाई नवीन निवास रे पहुंचिथिबा कुहा जाउछि। तेबे प्रेम को हठात ओडिशा गस्त नै राजनैतिक चर्चा मध्य आरंभ होइछि। नवीन को उत्तराधिकारी बाबदरे आलोचना होइथिबा मध्य अनेक कहउछंती। तेबे प्रेम को ओडिशा आसीबा और मुख्यमंत्री मोहन माझी नवीन को भेटिबा मेंटो चर्चा को आहुरी खोराक जोगाउछि। कारण एबे केंद्ररू नवीन को उपराष्ट्रपति पई घन घन कॉल आसुथिबा बेले मुख्यमंत्री भेटिबा परे मेंटो चर्चा जोर धरिछि। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।